या वधे थी बाग जी रौनक, वधे थी बाग जी रौनक गुलल जे सदके में। सुखन खे सूह मिले थी दुखन जे बदले में। केड़ा भी खणी असी गुनहगार हुजऊं लेकिन निजात भी दी मिली पंजतन जे सदके में। वधे थी बाग जी रौनक, हेलो हेलो लटे मिथी पवे सोरा खूणी छलजे। लटे मिथी पवे सोरा खूणी छलजे। सही सियाने जो चवण जितन लगे रूह जल्द सा धुणी छलजे। अली जे मुकाबिल जे गाट ऊंचो थे, कसम वा खुदा जो उन्हें गाट खे लुणी छलजे। खुदा जो हुक्म भुलाए त लख लानत थई। नबी जी दिल रजाए त लख लानत थई। जे मावी जी मोहब्बत मस्त थी मुल्ला अल्लाह जो शान घटाए त लख लानत थई। मायू चाहिए दोस्ता मलार काने को कई करे तयो ये मुर्शिद जो मैदान आ सजो नारे को कमी ना चे सब अली लिखा हो। नारे हैदरी कयूं था अली अली तो खे बुहार शो थो थे। हणू था नारो हैदर जो पिणे बीमार शो थो थे। बस मुनाफिका साजे अली अली करण साई तो खे दिल ते अलाए पार छो थो थे। साईं माशाअल्लाह बैठा हो समझो रहा साईं ना रुपई ते काबिल गौर तमाम खूबसूरत रुपया। चवन था सजो सोन जो सेठ हो। जेके दोस्त मजलिस सां ऐं तबलीगुनि सां समझी वेंदा। चवन था सजो सोन जो सेठ हो। मोलाई छा थो चए गलत आरगो फेट ही फेट हो। खुदा जो कसम उतमा इया भगो लगो थे तन कोई राकेट हो। शुरुआत में मौला अली सलाम जो कसीदो पेश क्यों था हो छोरी दर दरे हो अल्लाह सच्चो पीर वठी है। छोरी दर हो अल्लाह सच्चो पीर वठी है। पीर वठी है दर अली जो थी वगे नो सच्चो पीर वठी है दर छोरी
जो शोहर वाला सच्चो पीर बदली जो शोहर वाला सच्चो पीर बदली सच्चो पीर बदली अलिया जो थी बची चौथोर ली दर दर वाला सच्चो पीर बदली मारो ठगिया बारो ठगिया बारो तिन ते कर पर पीर बदली तिन ते कर पर पीर बदली भली नबी जो वारिसुआ है अली मनी जाफरी कौन भली नबी जो वारिसुआ है अली पहरवा नंबर वाला सच्चो पीर बदली है पहरवा नंबर वाला सच्चो पीर बदली है सच्चो पीर Por